एक गरीब आदमी ह जो भूख प्यास से गुजरे हे, वही एक गरीब मन के दुख पीड़ा ला समझथे। ए भाई के नाम हे गोपी जायसवाल। बचपन से माँ बाप से दूर सड़क किनारे भूख प्यास से जीवन गुजारे हे। आज बड़े होके ह गरीब लाचार मन के मदद और सहायता करत हे। देखत हन आपो मन के स्थिति ह गरीबी हालत में हे, तो आप मन ला कभी ऐसे नहीं होइस हे कि मतलब तकलीफ के हमन गरीब हन, अउ तैं हा अउ गरीब आदमी मन ला हमार पैसा के मदद करत हस ऐसे? हमन तकलीफ नहीं होइस भैया, भगवान ऊपर वाले की कृपा से, और मतलब खुश हन कहिथे? खुश हवन, हाँ, हाँ। खुश हवन, ओकर खुशी हमला खुशी हे। हाँ, हाँ। अउ के दिन के जिंदगानी हे, हाँ। जिंदगी हे के दिन के, हाँ। वो नाम से ना, हाँ। अपन जेन हो जाथे, हाँ, हाँ। जोन भी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके बहुत बहुत स्वागत हे हमर एक नवा वीडियो में। त संगी हो, आज के वीडियो में आप मन ला कुछ हट के देखा संगवारी हो। काहे के संगवारी हो, मोला एक भाई के एक ओखर जो कार्य हे बहुत अच्छा लगथे, त मोला लगिस कि ओखर बारे में मोला एक वीडियो बनाना जरूरी हे। त वो भाई ये हरे, अउ ये भाई के कार्य ये हे कि ये ह अपन कमाई के एक हिस्सा ला गरीब, जो बेसहारा थे, ओखर ऊपर खर्च करथे। तो भाई से गोठ बात करबो। हाँ भैया, आपका नाम का है? मोर नाम गोपी जायसवाल है, मैं बिलासपुर के निवासी हूँ। तो आप मन के व्यवसाय भैया? मोर ये दाल दलहन बेचता हूँ भैया, घूम घूम के। घूम घूम के बेचता, हाँ, फेरी में? हाँ, फेरी वाले हैं। तो आप जे काम करथव, बेसहारा हे, जो लाचार हे, उखर मन के मदद करे के ख्याल आपके दिल में आइस कइसे? मैं कि मैं ऐसे करंव? हाँ, मैं बचपन से माँ बाप से दूर में हाँ, हाँ, और अपन आप ला जैसे भी अपन पाले हूँ मैं, हाँ। हाँ, हाँ। तो कभी एक दूसरे के दोस्त के घर में, कोई घर किराएदार, वैसे करके अपन जिंदगी चलाए हूँ मैं, हाँ। हाँ, हाँ। तो मोर घर मालिक जो मोला रखे रहिस ना, वो मोला हाँ। धंधा पानी सिखोइस हे हाँ, कि हाँ। बेटा, तैं कब तक लुके बाड़ी काम करबे? तो ये रास्ता में चलत हूँ ओकरे दिए से। अच्छा, अच्छा। हाँ, तो मोला लगिस कि महूँ अब दो वक्त के रोटी कमाए हूँ, क्यों ना एक वक्त के रोटी महूँ दूसरे कोई दोस्त या मतलब अच्छा, मतलब आप मन लगिस कि महूँ, हाँ, हाँ। जैसे मोर कोई मदद करे हे, वैसे महूँ आप कोई के दूसर की मदद मैं हाँ। करंव, तो ऐसे लगिस हे। हाँ। तो भैया, आज आप मन के कुछ योजना हे क्या कि ताकि महूँ ह वीडियो ला बना के संगी मन ला बताते कि आप जानते कि ऐसे ऐसे भाई करथे, तो ऐसे कुछ है योजना आज आपके? हाँ, तो आज अभी नौतप्पा बहुत है, गर्मी में आदमी हाँ, मन बहुत बेहाल हो गए है। हाँ, हाँ। तो जो फुटपाथ में जो माता राम मन रहिथे, जो भीख मांगथे, हाँ, हाँ। तो उन वाला हमन हा छाता और पानी बॉटल लेके देबो। हाँ। छाता और पानी बॉटल आज देबो। हाँ, देबो, हाँ। त संगवारी हो, आप मन वीडियो ला अंत तक देखू। आज के वीडियो में भाई ह अपन कमाई के एक हिस्सा से छाता और पानी बॉटल ये ह गरीब मन ला, जो भी बेसहारा हे, ओमन ला आज दीही। तो संगवारी हो, अउ मैं चाहत हूँ कि ये भाई के घर द्वार ला भी, घर परिवार ला भी आप मन देखाओ कि कौन हालत में हे अउ कैसे ह अपन गुजारा करथे अउ ओमा से पैसा ला बचा के, अब देखत हव कि फेरी म बेचथे, दाल हे अउ हल्दी मिर्चा सब रखे हे। तो वीडियो में बने रहा, मैं आप मन ला एखर पूरा मैं आप मन ला वीडियो में देखाहूँ। मसूर, निरमा, साबुन, हल्दी, मिर्ची, धनिया, नड्डा, पापड़, पास्ता, मूंग दाल, चना दाल, मसूर दाल, चना दाल, ले, राहेर दाल, चना, बटर, झुरगा, मसूर, निरमा, साबुन। मोर घर हे भैया। अच्छा, ये घर भैया आप मन के? हाँ, आप मन ला दिखा हाँ, अच्छा। हाँ। तो देख सकत हव संगवारी हो, ये दे, यही हर गोपी भाई के छोटे से घर हे, देख सकत हव। चला अंदर से देखी ना घर ह कइसे दिखत हे त। अच्छा। ये दे कमरा हे। अच्छा, ये कमरा भी। हाँ। अच्छा, ये सब सामान हे भैया? हाँ, बस दादर में सब भराए ना। हाँ। अउ एती बार ये नहानी बाथरूम हे। हाँ, ये तरफ हे। अच्छा, दे। हाँ। त संगवारी हो, देख सकत हव भाई के घर ह बहुत छोटे से हवय, अउ देख सकत हव ये घर हे। तो चलो एक ठन से गोठ बात करबो अब। गोपी भाई के भी घर में हमन आए हन। गोपी भाई, आप मन के परिवार हे? हाँ, ये मोर लड़का हे। हाँ, हाँ। हाँ, ये हमर मिसेस हे। हाँ। त दीदी, गोपी भाई के जो अभी सेवा काम करत हे, त वो हा, मैं देखत हव, आपो मन के स्थिति ह गरीबी हालत में हे, तो आप मन ला कभी ऐसे नहीं होइस हे कि मतलब तकलीफ के हमन गरीब हन, अउ तैं हा अउ गरीब आदमी मन ला हमार पैसा के मदद करत हस ऐसे? हमन तकलीफ नहीं होइस भैया, भगवान ऊपर वाले की कृपा से, अउ मतलब खुश हन कहिथे? खुश हवन, हाँ, हाँ। खुश हवन, ओखर खुशी हमला खुशी हे। हाँ, हाँ। अउ के दिन के जिंदगानी हे, हाँ। जिंदगी हे के दिन के, हाँ। वो नाम से ना, हाँ। अपन जेन हो जाथे, हाँ। हाँ। जोन भी वो निकालथे अपन कमाई से, ओमा हमन ओकर जो भी निकालथे, हाँ, हाँ, ओमा हमन खुश हन। माता पिता के, हाँ, गौ माता के सेवा हाँ, करथे। अच्छा, अपन पूरा सहमत हो ओकर से? हाँ, सहमत हन। अच्छा, त गोपी भाई चलिन, त आज का का बांटबे ते दान करबे ओती बर? हाँ भैया, चलो। हाँ, चलो। संगवारी हो, ये हरे बिलासपुर के मंदिर चौक, और मंदिर चौक म आज भाई गोपी हा गरीब मन के सहायता करे बर ये कना पहुँचे हे। और देख सकत हे, दे छाता आज और ये पानी बॉटल रखे हे। गोपी भाई, ये तो आज आए मंदिर चौक में। हाँ। भाई मोर साथ देथे। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। हाँ, आज ही हेल्प करी मोर साथ में। अच्छा, अच्छा, हाँ। राहुल भाई। गोपी भाई अपन गुजरे हुए दिन के बारे में बताथे कि जब बचपन से दूर जब वो रहिस हे, तब बहुत से कठिनाई, संघर्ष, लाचारी से जीवन जिए हे। कुछ कुछ काम बूता करके वो गुजर बसर करे हे। गोपी भाई जब किराए के घर में जब रहिस हे, तो ओकर जो घर मालिक रहिथे, गोपी भाई के मदद करे बर ओला साइकिल म कुछ कुछ दाल, कुछ भी बेचे ला ओला सिखाइस। गोपी भाई साइकिल में ये सब चीज बेच बेच के वो अपन जीवन यापन करिस। बहुत कठिनाई से जीवन जिए के बाद गोपी भाई जैसे तैसे करके शादी करिस। आज ओखर एक बच्चा भी हे। गोपी भाई बताथे कि अपन जब ऐसे कुछ लोग मन ला देखथंव जो गरीब लाचार रहिथे, तो पुराना जिंदगी ओखर याद आ जाथे। एखर सेती जो कुछ भी एखर से बनथे गोपी भाई से, वो मदद सहायता जरूर करथे। ये वीडियो ला बनाए के मकसद किसी के भी मन भावना ला ठेस पहुंचाए के नहीं है। ये वीडियो ला बनाए के मकसद है कि जिंदगी कितने भी कठिन संघर्ष से जीवन जिए, लेकिन एक दिन अच्छा जिंदगी जरूर आथे। एक मिसाल के तौर पर गोपी भाई के यूट्यूब में चैनल है गोपी 930 नाम से। आप मन ओकर वीडियो ला ओकर चैनल जाके देख सकत हव। तो देख सकत हव कि भाई अपन कमाई के एक हिस्सा ला अइसने जरूरतमंद ला देथे। आज भाई छाता ओढ़ात हे, काहे कि अभी नौटप्पा गर्मी हे, तो ऐसे हे भाई। तो ये भाई ह गरीब मन के, जरूरतमंद के सहायता करथे। लस्सी पिया दे, लस्सी पिया दे। पानी धर लेके दे। तो देख सकत हव संगवारी हो, गोपी भाई कइसे जरूरतमंद के सहायता करथे, गर्मी दिन म लस्सी पियाथे, छाता देवत हे। तो अइसे एकर सेवा काम हे, देख सकत हव गोपी भाई के काम ला।